ꯍꯧꯖꯤꯛ ꯑꯩꯈꯣꯏ ꯆꯤꯡꯗ ꯀꯨꯝꯊꯔꯦ ꯋꯥꯛꯀꯤꯡ ꯆꯠꯂꯨꯕꯅꯦ ꯄꯨꯡ ꯆꯥꯏꯕꯅꯤ ꯆꯤꯡ ꯀꯥꯔꯨꯕꯅꯦ ꯁꯤꯗꯤ ꯐꯖꯅ ꯋꯥꯔꯦ ꯚꯥꯏ ꯁꯤꯗꯤ ꯊꯨꯅ ꯃꯌꯦꯡ ꯇꯥꯅꯤ 이번이 워킹 짤리지 얌치 누가 소리 더베더베 홀라 노멜 소리 너트레 홀리자 चलो चलो नंग भिडियो नंबिरके अखोइदि नंद्रसै थिबनिना नंगि हेनबनिदा यौने ओइ आइ चेले अमुसा गुरुमयुम यौ सिदा सोगो तबे तबे होले